कि भोजपुरी में जौन लकीर पे पवन केसारी नाचत आड़े, कि भोजपुरी में जौन लकीर पे पवन केसारी नाचत आड़े। लोक नायक भिखारी ठाकुर के देन हवे। होके आज तेहू बापू बनताड़े, नंदवंशी के नहीं इतिहास जानताड़े। कि जौन पूरा भारत में बाजता वो नंदवंशी जी के देन हवे। कि जौन पूरा भारत में बाजता वो नंदवंशी जी के देन है। भोजपुरी में पवन केसारी जौन लकीर खींचताड़े, लोक नायक भिखारी ठाकुर के देन हवे। होके आज तेहू बापू बनताड़े, नंदवंशी के नहीं इतिहास जानताड़े। कि भोजपुरी जौन पूरा भारत में बाजता, कि भोजपुरी जौन पूरा भारत में बाजता, नंदवंशी लोक नायक भिखारी ठाकुर के देन हवे। होके आज तेहू बापू बनताड़े, नंदवंशी के नहीं इतिहास जानताड़े।